जसे जसे नवे वर्ष लागीं येता तसे तसे आमी पळयता की सगळ्या कडेन सेल लागता। आज एका काँग्रेसीच्या आमदारान ह्या बीजेपी सरकारान जॉईन जावन हो सेल चालू केला। म्हणजे बीजेपी हे फक्त काँग्रेसीचे आमदार घेवपाक होलसेलान घेवपाक सदांच तयार असता। आमी पळयता की ह्या 5 वर्षांत 17तले 14 काँग्रेसीचे आमदार बीजेपीन विकते घेतल्या आणि बीजेपी हे फक्त काँग्रेसीची सेवा करपा खातीर आणि काँग्रेस बीजेपीची सेवा करपा खातीर कार्यरत आसा आणि लोकांचे तांकां मात्तूय पडलेले ना, लोकांची सेवा करपाचे तेंच्यांनी मात्तूय ठरयल्लें ना। हांव लोकांकडे मागता की येता त्या वेंचणुकेन तुम्ही विचार करा, कारण तुम्ही दिल्ले मत जे काँग्रेसीक वतले ताजे आमदार बीजेपी विकते घेतले, म्हणल्यार तुमचे मत बीजेपीक गेल्ल्या सारखे जातले। म्हणून ह्या फावट काँग्रेसीक तुम्ही मात्तूय लागीं करूं नाका, काँग्रेसीच्या एक्काय आमदाराक एक सुद्धा मत मारूं नाका।